चाहे खुद की हो चाहे घर की हो, करनी तो मन्ने ही, फिर पूछण का भी के फायदा? तो फिर के बात होगी, तन्ने करणा पड़ा, बहू तू है तो और कोई करेगा के? इन बातां छोड़, चेक बुक दे मन्ने काढ के डिप्सी आली। किम बात है ताई, बता तो दे। नू कह, मैं विदेश में पढ़ूंगी। मैं बोली, बेटी कितने पीसे लागे? नू कह, 35 लाख। जब तो तम विदेश में भी आ जाया करते जब मिलणा होता, और इब मैं अड़ै घर नै आगी जब तमने फोन ठाणे बंद कर दिए। अगर मेरी बात ना मानी ना तो या देख, तेरी ऐसी झांकी काढूंगी, तेरी समझ तै बाहर हो जाएगी बात। पूजा पाठ कर ली, चाह पी ल्यूं, फिर छोरी जाएगी तो ले रोटी बना दूंगी। माँ। हाँ बेटा। के करणा बढ़िया? चाह पियोगी? ना, मैं ना पीऊँ, सवेरे पी ली थी मैंने तो। रोटी ना बनाई तन्ने इब तक? ए बेटी, मंदिर में चल गई थी, सारी जां थी तेरी चाची और, फिर मैं भी मखा जल चढ़ा आऊँ। मंदिर में बाद में चली जाया कर माँ, तन्ने नू बेरा होगा कि 7-8 बजे मेरी छोरी जावे है, तो रोटी बना दिया कर पहली, मैं हमेशा लेट हो जाऊंगी। ए वो रुक्के मारण लागी, बेटी कोन जाऊँ, पाछे लेट चल जाया करूंगी। वो रोटी तो बाद में बनाइए, मन्ने तेरे ते एक जरूरी बात करनी है। बता बेटा, के जरूरी बात होगी? एक क्यों, दो बता। वो माँ, मैं आगे पढ़ाई करना चाहूँ हूँ, मैं एमबीबीएस करना चाहूँ हूँ, वो भी बाहर देश तै, क्योंकि अड़े तो लिस्ट में नंबर ना पड़या। हाँ बेटी, कितने रुपये लाग जाएंगे? रुपये तो माँ 30-35 लाख रुपये लाग जांगे। 30-35? हाँ। ए बावली बेटी, घर बेचे भी कोनी काम चाले, के कह सै तू, 35 रुपये घर नै कोनी। मन्ने कोन बेरा माँ, मन्ने डॉक्टर बनना है तो बनना है, और मैं पढ़ाई करूंगी, चाहे कितने तै किमे करके दे। तो देऊं कितने? तू समझ मेरी बात ने। तो तू बाबू तेरे सिर पर है, भाई तेरे सिर पर है, सिर का काम सै। माँ, मैं नाजायज खर्चा कोना करती ना, मैं पढ़ाई तो करण लाग रही हूँ। अब मेरा सपना है कि मैं बड़ी डॉक्टर बनूं। माँ, किते तै कुछ कर ले, मामू होर तै बात कर लिए। बेटी देख, मैं बिना पूछी किमे नहीं कर सकती। मामू होर भी बेचारे काढ़ा पानी पीवें सै, और तू एकदम ये सपने ले ली, उरे पढ़ ले न बेटी। अड़े कित पढ़ ले माँ, पढ़ ली अड़े जितनी पढ़नी थी। सरपंच कै कह के नै भरवा देंगे फार्म, अर के बेरा नंबर पड़ जा, हट के फेर भर दे। सरपंच कुछ ना करता, कोई कोना, ठीक है। मायने रखा पढ़ाई, पढ़ाई करो, अपना आप जॉब लाग जाएगी। देख, हे भगवान, इतनी टेंशन दे दी। के बात होगी ताई, इसी के बात चल रही है? बैठ जा भाई। बैठ गया। के बताऊं बेटा, इसने तो इसी बात कह दी, मेरा तो बीपी लो हो गया। किम बात होगी ताई, बता तो दे। नू कह, मैं विदेश में पढ़ूंगी। मैं बोली, बेटी कितने पीसे लागे? नू कह, 35 लाख। इसी कौन सी पढ़ाई करेगी? अड़े सारी पढ़ाई तो होगी अपने देश में। भाई, अड़े तो मैंने सारी पढ़ाई कर ली, पर अड़े है ना नंबर ना पड़ा लिस्ट में, मैं बाहर देश तै एमबीबीएस करूंगी। अच्छा, डॉक्टर की। तो इसमें दुखी होने की क्या बात है? या तो बढ़िया बात है, डॉक्टर बन जाएगी बेबे। पीसे कितने ले आवांगे बेटा, तू इसी बावली बात ए माँ, मेरा भाई बैठा जब। माफ कर दूंगा जुगाड़ रुपया का। ये दोनों सोचा भाई, यो तो मेरा सागी छोरा कोनी, अरे यार भाई ना मानना है तो अलग बात है। ना बेटा, ऐसी बात तो कोनी। फिर ताई मन्ने तो फर्क करया कोनी, करया कदे? ना, कोनी करे। मेरी माँ ने समझाऊं थी भाई, अगर भाई बैठा बेटा, मैं तेरे कानी भी तो देखूं। के बात होगी ताई? तू नू बता, मेरी बेबे कोनी के? बेबे तो जब मेरी सागी बेबे नू कह दे, मन्ने जाना है एमबीबीएस करनी, फिर नाट जाऊंगा। ना, नू तो मन्ने तेरे पे विश्वास है बेटा। फिर मेरा मुंह कोन पाटे बेटा। तन्ने कहने की जरूरत कोनी, मैं रुपया जुगाड़ कर दूंगा, बेबे कद जाना नू बता मन्ने। ठीक सै भाई, मैं आज पासपोर्ट तो तेरा बने रहा है। हाँ। तो बस तो तेरा वीजा लगवा ले, रुपये की जरूरत तो मन्ने बता दिए। देखे राजी होई सै, नू कोन देखा भाई का नहीं। तू राजी कोना के, तू खुश कोना के अपनी बेटी नू? मैं तो खुश हूँ। बावली बेटी, भाई कितना करेगा ये पीसे। ताई, तन्ने दुखी होने की जरूरत कोनी। हाँ बेबे, एक बात बताऊँ तन्ने, देख, रुपये चाहे 30 के, 35 के, 50 लगवा ले, कोई बात कोनी, लेकिन इसा काम ना करिए जो आजकल बालक करे है ना, पढ़े लिखे, उड़े विदेश में रह जाए, उड़े ब्याह कर ले, बात खत्म, घर मारे जाओ। तन्ने अपनी भाण पर भरोसा कोनी के, नू बता दे एक बार। भरोसा जब रुपये लाण ला रहा हूँ। बस तो फिर। या के बात कही तन्ने? ठीक सै ते रोटी बना दी सूं। इब तो रोटी ना खाऊं मैं, इब तो बाहर खा जाऊं फिर तो मैं। ठीक सै, ठीक सै भाई, जाऊं। ठीक है। देख, चाह भी ना पीण दी बेटा, उरे धरवा दी, नू बोली चाह नै उरे धर, और रोटी ना पोवै, या भी ठंडी होगी, दोबारा करनी पड़ेगी। और तो वो ना फेंकण न हो रही। सुन मेरी बात। हाँ। किसी चीज की टेंशन ना ले, ठीक सै? ठीक सै बेटा। पढ़ा है ना, पढ़ने दे, विदेश में पढ़ गया, डॉक्टर बने, किसके काम आओगा, अपने आओगा। ठीक सै बेटा। हैं? कुआरी बीमारी, इतना बड़ा परिवार सै, घर की डॉक्टर हो जाएगी। कितना अच्छा है मेरे बेटा का, मेरी भी उम्र ये बात ना करया करिए, नौटंकी ना करया। मेरा बेटा, तेरा बेटा कोन के फिर? बेटा सै जिद्दे तो सारा तो अच्छा है मेरा बेटा तो। टेंशन और आज तो मेरी चुंदे खोल दी बेटा तन्ने। कोई बात नहीं ताई, गैल तो किमे लेके कोन जाना, ठीक सै? ठीक सै बेटा। बस तो भाण भाई किसी ने बांटा, चाह पी तू। ठीक है बेटा। बाल बहुत टूटण लाग गए मेरे तो दोबारा। कित चाली सिंगर के ना? कित ना? तो? के सिंगरण में मन्ने लहंगा चोली पहर राखी? काम 6 बजे का है, 8-9 बज रहे हैं। हाँ, तो इब्बे नहाई हूँ मैं आज। तो वक्त तै नहाणा चाहिए ना। बस आज साफ सफाई में लाग गई। खुद की में, घर की में? चाहे खुद की हो, चाहे घर की हो, करनी तो मन्ने ही। फिर पूछण का भी के फायदा? तो फिर के बात होगी? तन्ने करणा पड़ा, बहू तू है तो और कोई करेगा के? इन बातां छोड़, चेक बुक दे मन्ने काढ के HDFC वाली। चेक बुक तै थोड़ी काम चलेगा, सारे किल्ले भी डिगाणे पड़ेंगे, घर भी गिरवी धरना पड़ेगा, उड़े बैंक लूटना पड़ेगा, बहुत घणे काम करने हैं। क्या खातर? पहले ये करो, क्या खातर के? चेक बुक तो नू मांगे ज्यूकर तन्ने लाख 2 लाख रुपये कढवाणे हो। अच्छा, सुन गई के? क्यों, कान कोन्या मेरे? अक मैं घर में कोनी रहंदी? भूल गया था ना, कान तो सै पर मन्ने के बेरा उड़े ला राखेगी। हाँ, बस तो, जिसे कान है ना, उसा मेरा दिमाग है। कोनी तो चेक बुक दे, छोड़, तेरा काम कोनी। किसने कह दी चेक बुक मिलेगी? कुछ ना मिले। क्यों? अरे तो चेक बुक, चेक बुक नहीं, मैंने सारी चीज लको के धर दी। मन्ने बेरा था, थारा आधार कार्ड भी मेरे धोरै है, थारी पासबुक भी, थारा ATM भी, और थमने नहीं मिला कुछ भी। फिर तू क्या सोचा है? के? रुपये कोनी होंगे? हाँ, जाओ, ले आके दिखाओ एक बार, कढवा के घर में तै ले आओ एक बार। कोनी होंगे के? नहीं होंगे के? क्या तर लेने हैं? जमा कराने, अगली के बारे बार करा दूंगा। करवाओ तो एक बार, चलो। एक बात बताऊं तन्ने। मेरे साथ या फालतू बहस नहीं। घर में बिना मतलब का कलेश ना खड़ा करा, मैं या बताऊं। कौन करे कलेश? थम कर रहे हो, और कौन कर रहे हैं? मैं कर रहा हूँ? और कौन कर रहा है? चुपचाप काढ के दे दे, कड़े राखी। क्यों? कलेश तू कर रही है ना। के बात, मेरे बालकां ने भेजा है विदेश? अरे के बात होगी तो? बालक हो गए तेरे, बे होंगे जब भेज देंगे। जिस रास्ते पे तू चल रहा है ना, जो उसे रास्ते पे चला गया तो विदेश कोन्या, रोड पे बैठेंगे जामे पाछे। अरे एक बात बता दूं, ना तो तेरी सागी भाण, ना कोई तेरा सागी भाई, तो ताऊ की छोरी पे कौन लौटाया करे? कोई मतलब ना है, कह दे, कोनी लगाण दे घर के बस। हाँ भरया है तो कोई बात ना। बात सुन ले कान खोल के, मेरे खातर जबान की कीमत है। अरे मैं ताई तै दे आया, रुपये दूंगा, इब तू लड़ चाहे मत लड़ मेरे साथ। तो मेरी भी बात सुन लो थम दिमाग खोल के, क्योंकि और तो थारी आंख्यां पे तो पट्टी बंध रही है, कानां में थारे जो ताई ने बुझा दी बात, वा ए रहगी। तो मेरी बात सुन लो, एक चवन्नी भी कोनी लागण दूं, एक पैसा भी किसने कहे। कोई बात ना, वो तेरी सोच है। तो पहले एक काम कर, चेक बुक लेण तै पहले तलाक के कागज ले जाके, हाँ, उन पर साइन कर दूं, और फिर मेरी ओड़ तै किम्मे लुटा चाहे तू। वो तलाक के कागज तू लिए, ये साइन मैं कर दूंगा, ठीक सै? अरे मन्ने तो कही ताई तेरे पे, ताई ने ना कही, मेरे तै स्याणी ना बण घणी। दिमाग खराब ना करे, मैं बताऊं या बात, तू ना घर में बिघन करे। दिमाग सै कड़ै, दिमाग होती बातें ना कर तू। अरे या बात है ना, एक बार कही सै, इसने याद भी राखिए, कागज ले आइए तलाक के, तलाक के दूंगा तन्ने। हाँ तो दे दियो तलाक, कोनी नाटूं। वो भी इसा का गैल फिर मन्ने भी कोनी रहना, जो मेरी 1% सुनवाई ना करे ना रहना तो और मेरा जीवन अंधकार में डाले। अरे तेरा जीवन ले जाओ, चेक बुक पड़ी, लगा दो आग। सरी का है। हाथ लगाने की जरूरत ना है। के करो हो? के करूँ, आया हूँ खेत कानी। धोले कपड़े पहर के खेत में कौन जाया करे? क्यों, के बात होगी? बेरा ना, जमा माटी भी कोनी लाग रही। तो मन्ने के उड़े खाली खोदनी थी, मजदूर ला रखे हैं, संभाले जाके। मैं न्यू कहूँ थी। हाँ, बताओ। धोले कपड़े हो के नर हांडे जाओ, छोरियां कानी भी देख लो। छोरियां कानी देख लो। दोनों ब्याहण जोगी हो रही हैं छोरी, एक आपका भाई आली रे, एक आपण ली। तो के बात होगी? कोई बालक ढंग के मिलेंगे जब कराएंगे रिश्ता। दोनों खातर देखांगे, क्या खातर टेंशन ले रही तो? किते जिकरा करो, किते भाईचारा में फोन करो। उरै ना जाओ, उरै ना जाओ। भाभी, तू आगे आ जा। उड़े बैठेगी हमेशा, बेरा ना के आदत सै मांदी बैठण की। घर के हो तो फिर भी बड़े छोटे बड़े तो सो आप। मैं तो नू आई थी जीजी, तम ब्याह का जिक्र करो थे ना, वा इबे पढ़ेगी, अर इबे ब्याह ना कराओ। बेबे वा डॉक्टरी का कोर्स करेगी और बाहर जाएगी, अर इबे ब्याह कराओ कोनी। बाहर जागी? हाँ। हाँ, अपना के ब्योंत सही तना। बेबे, बहुत घणे रुपये लागे भाभी, तने बेरा है ना। नाट गई थी देवर, फिर वो कुलदीप नू बोल्या, मैं आप करूंगा, मन्ने तो हाँ भी कोनी भरी, वो ही करेगा, के करेगा, के नहीं। कुलदीप? हाँ। ठीक सै भाई, वो कुलदीप। करा तो ठीक सै फिर, होंगे उस पर रुपये। उनको देख ले बेबे, छोरी तो ब्याहण जोगी हो रही सै, ब्याह थ्या के घरां घाल दे, अगले भी पढ़ा सके हैं। और मन उस जुदा प्रीति का उसका इकट्ठा ही कर देंदे, नफराम हो जांदा काम। उन्हें पाछे पढ़ी जाए, अगले पढ़ा देंगे। मैं समझूं देवर तेरी बात है, फिर वा नाटगी, कुलदीप धोरै बात करी थी उसने, नू बोली, भाई मैं पढ़ूंगी, मैं तो नाटगी, इतने रुपये घर बेची भी कोनी, आओ बेटी। फिर कुलदीप नू बोल्या, मैं रहा ताई, तन्ने के चिंता है। बस तो फिर ठीक सै कह दी तो, हम भी कोनी बोल सकते उसका आगे तो। एक काम करो तो, आप प्रीति खातर तो देख लो, इसका तो 3-4 साल लगेंगे, वा जब विदेश जाओगी तो। के बार ज्यादा भी लाग जाए। हाँ, तो फिर आप प्रीति का तो देखो, रिश्ता करो। अपने तो ब्याह नू कोनी बिठावां घर ना, पढ़ ली वा, बीए कर ली उसने। कदे वा भी उसके ढाल नू, कदे मैं तो और पढ़ूंगी, फिर के करेगी? देखांगे, पाछे बालकां तै बात तो करांगे। खरबूजा ने खरबूजा देख के रंग बदला रहा, तमने बेरा है ना, जब नू दिखे मेरी बाहण एमबीबीएस का कोर्स करेगी तो मैं बेरा ना क्या करूंगी, पायलट का सोचण लाग जाए, बेरा पाटे है। पूछ लो देवर, पहला बालकां ने पूछो, फिर कर लियो। कोई बात नहीं, हाँ। देखांगे। ढंग का कोई छोरा मिल जाए तो कर लेंगे। रोटी पाणी बनवा लो ना, भूख लाग रही है, लाग रही है भूख। तो ठीक सै, ले मैं घाल दूँ, चलो। पकड़ तेरा सारा सामान। अरे तेरा दिमाग चाल गया के? मार, ले जा इन्ने उरे तै। अर इस घर में आण की कोई जरूरत नहीं है। चला जा इन्ने उरे तै ठा के। तेरी हिम्मत किस तरह होगी कपड़े बाहर फेंकण की? मैं इन्ने गली में फेंक के आऊंगी? यो तो शुक्र लगा घर के चौक में फेंके हैं। क्या बात है? ना, ना, मेरे पर छो में बोलण की जरूरत ना है। तो आंगली नीचे करके नहीं दिखा तू। तन्ने दिखाऊं, क्योंकि आज तक जो तेरी इज्जत करी ना, जो तेरी जी हजूरी करी, वा तेरे हजम कोन्या हुई। ठा ले अपने लत्ते अर लिकड़ जा उरे तै। एक बात बताऊं, जी हजूरी करी, निशान कोनी करया, उस लायक हूं जब करी, ठीक सै। और रही बात कपड़्यां की, तेरा बाप का घर कोनी, मेरे रुपया का सारा सौदा, तू लिकड़, तेरा दिक्कत सै तो, मैं कोनी लिकड़ूं। हाँ, तो उस लायक था ना, जब तक खूब करी इज्जत, इब उस इज्जत का लायक कोन्या ना, तो इस घर तै ही लिकड़ेगा। चला जा चुपचाप। के बात है, तू तलाक की कह दी, तू जाती खुद? हाँ, तलाक देऊं थी, लेकिन जब तक मन्ने नू लाग्या सब तेरा साथ देंगे, पर यो घर बाबू का नाम है और माँ अर बाबू मेरे साथ खड़े हैं, ना कि तेरे साथ। तो इस घर तै तू लिकड़ेगा, मैं नहीं। और घर बसाणिया की तो घर में जगह होया करे, घर उजाड़निया की घर तै बाहर जगह होया करे। अपने भेजा में बाड़ ले बात, चला जा। तू बताओगी के कौन बसा कौन उजाड़ेगा, हैं? बाबू! इस चोंच ने डाट ले। माँ! माँ, बाबू, क्या करेंगे? आडर तो तेरे किसे का सही कोन्या। मालिक शेर बन गया तू तो। हाँ, बन गया। बस तेरी देर हो गई है, जाके अपना काम कर ले। मुंह ना बंद तू रख, गलत तू कर। मेरे पे हाथ नहीं उठा देगा। हाथ नहीं, तेरे लात बिठा दूंगा। क्यों तमाशा बना रखा है? आध घंटा हो लिया तेरी सुनती नहीं हमने। के बात बाबू? बोल दे कोन्या। बोल दे कोनी के? ये बात है? बेरा कोनी के बात है? देख, यो क्या हाल मचा रखे कपड़े का? तो तन्ने करवा रखा है बगन करने सारा। मन्ने क्यों करवा रखा है? मन्ने की कपड़े फेंक दे बाहर मेरे। अर बाबू, मैं इन तै आखिरी बात यही कहूँ, गाल में जुलूस लिकड़ेगा तो सारा गाम तमाशा देखेगा। इब तो घर भीतर बात है, इन तै नू कह दो चुपचाप अपने कपड़े ठा लेंगे, उरे तै चले जाओगे बस। ले, सुन ले इसकी, या कपड़े ठवाओगी मेरे। तो बहू कौन सी? डट जा माँ, एक बार क्या कहती? गाल में जुलूस निकालेगी। उड़े चौराहे में लटका के कूटूंगा कदे। तामे यार, हद कर दी भाई। किस कसूर में कुट्टेगा, नू तो बता दे। के ठा के फेंके तेरा घर तै बाहर? यो देखे फेंक रखे मेरे। यो तो सही फेंक्या है, लक्षण इसे हैं। तन्ने भी नहीं फेंक फेंक मारूंगा गाल में। हाँ बोल बाबू। बाबू के बोलने तो छोड़ रखे भाई तुम। के बात? किसके कोर्स करवाओगा? कितने ले आओ इतने रुपये? तुमने देने हैं के? कोई बात हुई, तुमने देने हैं कि नहीं? पूछूं मैं, तार पे लिए हैं, मैं लोन करा के आप भरूंगा। भरेगा नहीं? हाँ। इतने बड़े बड़े फैसले। वो मेरा काम है बाबू। ना, एक बात। भाई, तार तो दुखी करता हूँ, तारा सामान नहीं लाके देता हूँ, तुम मंगन दो, चीज नहीं मिलती हो, फिर तो कहते अच्छे लागो। फिर सारे फैसले तू ही ले लेगा के? फैसला के है माँ? तो वो गलत फैसला के? गलत है भाई, जम्मा गलत है। के बात, बहन कोनी मेरी? बहन सै। तो असल में तो संस्कार फिर थारे गलत है माँ। क्या दे? जो थारे तै बुझे बिना इतने बड़े बड़े फैसले ले ले है। कोई बात ना, घणा भड़काने की जरूरत ना है। भड़काने वाली कौन सी बात है भाई? ठीक है बहू। बाबू, यो आखिरी फैसला मेरा, ठीक है? ये कोई फायदा कोनी बहस करने का, और इसकी बात मत आओ। तुमने मेरी बल बोलना चाहिए, ना कि इसकी बल। तो इस फैसला में हम कौन साथ देवां तो बेटा? कोई बात ना, ना, तुम्हारा फैसला थारा, मन्ने ले लिया फैसला, मैं निभाऊंगा, बात खत्म। भाई, जो जायज बात है ना, वो कर ले कुलदीप, हम भी तेरे गैल खड़े होवांगे, पीसे चाहिएंगे उतने देवांगे। एक बात बता माँ, बड़े बड़े अफसरां के बालक रुलते हांडे हैं, वे कौन बने एमबीबीएस डॉक्टर, या बनेगी बिना बाप की बेटी। और थमने ना मंजूर ना हो फैसला माँ, तो थारे ते भी तलाक दे देगा, इसका फर्क ना पड़े। एक बात बताऊं माँ, 20-30 लाख रुपये लाके उसका ब्याह करके उनकी जिंदगी खराब कर दोगे ताकि वो पढ़ ना सके, लेकिन 20-30 लाख रुपये लाके उसकी जिंदगी नहीं बना सकते अगर डॉक्टर बन जा। ठीक सै, तेरे मन में होना वो कर भाई, म्हारे बस की बात ना। ना तो अपना इंडिया में भी तो बने भाई डॉक्टर। कौन है नंबर उसका माँ? माँ, कितनी देर होगी मन्ने बोलती आणा, दे दे ना रुपये, फिर मैं लेट हूँ, भर आऊँ फार्म। वो तेरा चाचा बड़बड़ करण लाग रहा था, रहण दे ना बेटी, करवा ले ना ब्याह। जरूरी है के ब्याह? अपने पैरां पर खड़ी हो जाऊं, थमने कोनी अच्छा लगता के? उड़ै घाल ना टोण ला रहे हो, अड़ा रहे हो, बताओ। के हो गया भाई? संभालो थी। वो आधार कार्ड दे दे तेरा, वो किस नाम ते डीडी बनवाना हो बता दे। भाई, तू रहण दे, देख मैं नहीं चाहती अक मेरी वजह ते देख तेरा घर उजड़े भाई। मतलब? टाल हो जाएगी। मतलब के भाई, मन्ने बेरा है कि लड़ाई माच रही है भाभी। ए, छोड़ दे उनकी बात ना। छोड़ कुकर बेटा, घर में कलेश हो रहा, के जरूरी सै? अपना उरे पढ़ लेगी, उरे कर लेगी कोर्स। कल नै वा घर छोड़ के चली गई ना भाई, तो वाही बात है, मेरा जिंदगी भर का कालस पोती जागी, इसकी वजह ते गई। ए बेबे, छोटी छोटी बातां छोड़ दो, रोज का काम है। ना भाई। बात हो जब कलेश करके बैठ जाए। मैं ना जाती भाई, मैं अड़ै ही भर लूंगी फार्म कोई। ठीक है सै बेटा, आगी इसके समझ में, और न्यू ही ठीक सै। बस बेटा, बतेरी पढ़ ली, मेरा भी जी ना मानना था। और हम तीन तीन चार चार पढ़े थे बेटा, हम कौन से इतने इतने पढ़े थे। ताई, इन बातां छोड़ दो। और उसके बाद तब ना जा बेबे, तेरी भाभी का ब्याह दिमाग की सा। खाली मन्ने एड्रेस और बता और नाम बता, किसका डीडी बनाना है। भाई, मन्ने भी कह दी नी तेरे ती, रहने दे भाई। पिटेगी मेरे पे। ना भाई, देख, मैं नहीं चाहती तेरा घर उजड़े। हाँ, किम्मे ना उजड़ा, न्यू उजड़ा, 100 बर उजड़ा, ठीक सै। 100 बर क्यूकर उजड़ा भाई, तू भी समझ जा। कह दे ना एक बार बस, नहीं रैपटाण आला है। रहने दे बेटा। ताई, ना, बता दी ना बस एक बार, फालतू बात नहीं। बस, तू मन्ने खाली आधार कार्ड भेज मेरे व्हाट्सएप पे, और नाम पता सारा भेज, अगला जैसा डीडी बनवाना है, और दोबारा नहीं सुनूंगा ये बात, तैयारी कर तू अपनी। किसी बावली बात करे सै, बात एक चाची चाचा न्यारे छो में हो रहे सैं। तो माँ, इब के करूँ मैं, मना कर दूँ, कहीं छो में आके गया नहीं इब, इब इसने जिद कर ली पूरी। और मन्ने न्यारे ताने मारे सैं, तू ही नाटना पड़ा बेटा। तो नाटगी माँ, इब तेरा आगे नाटन लाग रही थी, मान गया। और तू बात कर लिए, एक बार और बात कर लिए फिर। फिर यार भाई, मैंने सुनी सुनीता डॉक्टरी का कोर्स करे है। फिर के बात होगी तो? फिर मैं भी करूंगी भाई। मैं भी करूंगी भाई। तो मैं कोई गेम सके हो, खो खो मैं भी खेलूंगी। फिर उस तै कराण लग रहा, मेरे तै क्यां ती नाटे है? तो उसने बताई मेरे तै पहले, उसका नंबर ना पड़ा, अगली तैयारी करने लग रही है, उड़ जाएगी वा, तो ना तो जिक्र भी करे है के? तेरा नंबर तो भाव ना है, करेगी डॉक्टरी का कोर्स, पाड़ के तो दिखा पेट। इब बताण लग रही, इब करवा दे मेरा भी। के? कोर्स। ट्रेन की टिकट सै के, करवा दे मेरा भी। शर्म हो कहते ना, अगर इसी के लिए। मैं तेरी सागी बाहण हूँ भाई। सागी नागी के करेगी इसमें? फिर उस तै करवा सके तो मेरे पे भी करवा दे। अगली के टूणा करे, हमने उस पर करवा दे, मेरे पे कर दे। पीसे तो उस पे भी लावे ना तू, मेरे पे ला दे। उसने मेरे तै कही है, बताई उसने, तन्ने बताई आज तक किमे? इब बता दी अरे। फिर इब के फायदा है, ये तो रुपये दे दिए सारे, उसके लागे। मेरे खातर पीसे ना है थारे। तेरे खातर पैसे थे और आगे हो जाएंगे, साल 6 महीने रुक जा, फिर कर लिए तू। फिर गेल्या कर लेती मैं भी। के कर लेती गेल्या? उसकी सुनीता की गेल्या ही चली जाती मैं भी। तेरा नंबर तो कोनी बेबे, दिमाग भी चाहिए, उतना दिमाग सै के तेरा? रुपया में ना हो सारे कोर्स, अगली एलिजिबल है जब जा है, इस चीज ने समझ। अगर इस सीख ली बात जा तो मैं भी जाऊंगी, ब्याह में कोनी जाती बा। कुले की ना फूके तेरे तो रहा। फिर ना चाहते थम, रहण दो, कोई ना। ना चाहते, ईशान करे के रहण दो, किसने कही थी? आई सड़क, डॉक्टरी का कोर्स। बेटी, दाऊ जाइए है, और जी लगा लिए दाऊ, और फोन करती रही। और मेरे के लिए पैदल जागी, वीडियो जहाज में बैठ के जागी। जहाज में जागी, फिर कहूँ नहीं मेरी बेटी ने। कोई बात बाप के काम दे। कोई बात ना फिर। कोई ना, टेंशन ना लिए माँ। आ जा बे, क्यों लेट कर रहा है फिर? भाभी, माँ का ध्यान रखिए। गले ले जा बेबे। और कढ़ाई तो बात करेगी, माँ की चिंता रखेगी। ए, रख लेंगे, और कौन रखेगा? सै के कोई और म्हारे बिना? ठीक है चाचा, मेरी माँ का भी ध्यान रखियो और थम अपना भी ध्यान रखियो। इतनी सोच हो न सुनीता, आड़े भी पढ़ सके थी तू, अपनी माँ का भी ख्याल रख सके थी। ये जो बात कहने की नहीं है, वो क्यों कहने लग रही है बेमतलब में, बता। थम सारे बात है। आज सुनीता क्यों लेट करे? जा बेटा, जा। चलो, ठीक है। भाभी देख लिए, इसी डॉक्टर बन का हो गया। हम झंडे गाड़ेगी, देख लिए तू, मैं आज बताऊं। हमने बेरा है, कौन सी पढ़ाई पढ़ेगी उड़े। तू भी इसकी रीस करण लाग रही थी, अड़े पढ़ ले। मन्ने पढ़ाते हैं ना भाई, पढ़ाता कोई नहीं ना, पढ़ ले अड़े बैठ के ना। ताई, तू तो राजी होना चाहिए, बेटी विदेश गई डॉक्टर बनने खातर, तू रोण लाग रही है। के करूं बेटा, ना तेरी माँ बोले और ना बहू, दे दे मारे सैं कटोरियां ने, क्या ने, ना चाह की पूछे, मैं एकली किस तरह टाइम पास करूं? ताई, मैं रहा, तू टेंशन ले रही हो ना, मैं बतला लिया करूँ तेरे अंदर। तू बेटा काम चल जा, नू नू ना जाऊंगी ना, नू कर कर के देखदी जाऊंगी, रात सारी मन्ने नू चोले मारे सैं। ताई, देख, उनकी सोच से उनके लिए रहेगी, तेरी सोच तेरे के लिए। मानने की बात ना है, उनकी बात अब ना जाओ, ना ध्यान दे। अपना भक्ति भाव कर, भजन कर, क्या ना उनसे बात करनी तन्ने, देखे ना उनका नहीं। फिर भी बेटा फर्क सै, एक तो प्यार तै बोला, एक नू कह है, ताई बेरा पाड़ ले, बेरा किसी पूछी सै छोरी, एक नू कह के वा न्याल करेगी, ताने मारे सैं। ताई, कोई बात ना, तू छोड़ उनकी बात, अब ना जा, तन्ने बेरा है, उनके साथ चलेगी तो दिक्कत हो जाएगी। मन्ने तो दूनी टेंशन होगी, राम जाने किस तरह तो वा छोरी रहेगी। ताई, एकली कोन जा रही, घणे बालक जा रहे हैं, ठीक है, उड़े सारी फैसिलिटी है, टेंशन ना ले तू, ठीक है, रो मत। नू कह काटेगी तेरा तिलक छोरी। ए ताई, तू भी किसी बात करे, उनकी बात तम ना जा, कहने लग रहा है, वो चिढ़ा है, किम्मे बोलेंगे। अरे बेटा, रोटी भी कोनी भा मन्ने तो, घर खाण ना। कोई ना ताई, रो ना, ठीक सै, उन पर ध्यान ना दे। आ जा, मैं कर लूँ रोटी। के बात? दिन में बड़ी नींद आवै है। तो काम करणे आदमी तो नींद आवैगी। ना और कोई काम करै है तै एक मेरी देश में? उन ताईं रोटी घाल के दे दे, बस तो बोल बतला लिया करो किमे, अब बेचारी एकली बैठी रह, ना माँ बोलै ना तू बोलै। ताई गेल्या दो ए गाँव में। दो ए क्यों थे रे? पहले तो बतला लिया थी, सुनीता थी, इब कौन बतलावैगा? तो तम ए हो, मुँह चढ़ा चढ़ा के बड़ जाओ भीतर। के बात? थारा के हो गया? मोह खत्म हो गया ताई में तै? पर तो मैं ड्यूटी चला जाऊँ हूँ, सवेरे शाम तो बात करूँ। गैल बैठा ले जाया करो गाड़ी में, के जरूरी उरे छोड़ के जानी? जबान चलाने की ना कही मैंने फालतू। जो बात कही उन पर ध्यान दे। थमने जो ठीक लाग्या, थमने जो करना था वो थमने कर लिया। इब मन्ने जो ठीक लागेगा या माँ ने जो ठीक लागेगा वो हम करांगे। हम थमने कोनी रोकें ना, जो जी करे वो करे ना, तो बस तो। जी करे ना, बढ़िया काम करे। ना, ना। तुम खराब करने आ रहे हो। हाँ, तो थम अपने तरीके तै अपना काम करो, हमारे तै तरीका ना सिखाओ, हमने कुकर रहना है, कुकर नहीं, वो हमने बेरा है। तुमने बेरा है तो कोनी, बेरा तुम कहूँ कोनी। ठीक है, ये जो है ना तेरा भीतर में जो आग सै या ईर्ष्या है, इन्ने खत्म कर दे। सै मेरे तर, कोनी खत्म हो, आगे बोलो। अच्छा, घर की घर में? घर में। ऊपर आई कोनी वा? ताई सै। तो? तो के? चल, तू तो पढ़ी लिखी है, पुराने आदमी मार के चल, अलग बात है, उनका दिमाग पुराना है। पढ़ी लिखी हूँ, सारी चीज समझ। पढ़ी लिखी हूँ तो अपने घर का नाश कर दूँ, ऊटमटीला ठा दूँ? दिमाग में भी या ए बात रह गई है। मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है बिल्कुल भी, सीधी बात या है। और कोन्या मेरा तो बोलण का जी करता, उस्से गेल्या ए दूते हैं ये। ना अपनी बेटी ने नू भी समझा सकै थी, बेटी बाप कोन्या तेरा सिर पे, फेरे फिरवा, इससे बढ़िया तू जा विदेश में। छोड़ उस बात ने तो, कही के बात के तो कोनी घाले मेरे पे रोटी राटी, घाल दो जाके, बना के धर दी ना, वो बहुत बड़ा शान है। अरे तो मेरी तो घाल के ल्याओगी। सो लेने दो थोड़ी बार, ना तो ताई तै भी तो घाल के दोगे, थारी भी घाल। रामलीला में जाएगी। क्यों सिर में दर्द करो? हैं? खड़ी हो जा। माँ तै कह दो, माँ जाग रही है। तू क्यों हो रहा है? तम जाग रही है? खड़ी हो जा, मेरी तो घाल ले। ताई की घाल और बाहर जान दे, वा बैठी पाओगी, बाहर ना गए, पहले उन्होंने कहेगी, बेटी मेरी घाल के दे, उड़ै खुंड बाजेंगे। मैं घाल के दे दूँ तुम्हें। तो जाओ पहले ताई की घालो। चली जा जुआ साइड में। कोनी आंदी, मैं तो शर्म बेच खाई मन्ने तो। जो आदमी मेरे कहे का कोन्या, तो फिर मैं कहे की बन के के मन्ने मेडल लेना है। कोन्या, जमा जीरो सोच है। तुम अपना माप का बट्टा लाओ। मैं के? हाँ, गए घर आई, ये काम हो ये। हाँ, ठीक सै, मैं तो हूँ गए घर की। माँ बाप तो गाल कोन दे मेरे थारे की ढाल। थारे लिए तो माँ बाप भी उठते बैठते गाल दे हैं थमने। कोई बात ना। बस तो। तेरे कारण। खुद मजाक को। अरे भड़काऊ। साली कदे किमे, कदे किमे। धानां में पाणी पूरा है के? पूरा है, राम तने बेरा रोज बरस जा है। इब काल तो मौज कर दी राम ने। हाँ। अब इन बार तो पाणी देने की जरूरत है कोनी। अच्छा। हाँ। अरे वो एक किल्ला भर गया था वो। कति भरया पड़ा है। आ जा बेटा, आ, बैठ। तू कित तैयार हो रही है? बाबू, मन्ने भाई तै नू कही थी, मन्ने भी भेज दे विदेश पढ़ण। नाट गया वो। विदेश? हाँ। के धुन जागी तेरे भी? सुनीता भी तो जा रही है माँ। कोई बात ना बेटा, जाए रह, तू आड़े कर ले अप्लाई, आड़े करवा दें तेरा एडमिशन। फिर माँ विदेश ना भेजते तो दिल्ली भेज दो फिर माँ। प्रीति। दिल्ली में एडमिशन हो जाएगा के तेरा? प्रीति, हाँ बेटा। पापा बोल। सुन मेरी बात, देख, तेरी आड़े की पढ़ाई पूरी होगी ना, दिल्ली जा ना बेटा, तो नीत तै पढ़िए, पहले बता दूँ तन्ने। सुन गी? हाँ, नू नहीं भाई, और छोरी जा, उनका ढाल हो जा। मेरी इज्जत का और घर की इज्जत का और खानदान की इज्जत का ध्यान रखिए बेटा, ठीक सै ना? कुलदीप ने के कही तेरे ताई? वो तो नाट गया था भाई, तो नू बोला, के करेगी, तेरे नंबर ना आ रहे, नू है, नू है। नंबर तो नू पढ़ूंगी, जब उड़ै जाई कोचिंग लूंगी तो अपना आप आऊंगे। तो भाई विदेश खातर नाट्या हो, दिल्ली खातर ना नाट्या। अरे इसने दिल्ली की कही थी। ना, ना, इसने विदेश की कही है जी। विदेश की कही थी मैंने बाबू। मान्या करो आप। विदेश की तो तन्ने पहले भी कही थी। तो बाबू दिल्ली की कह दियो, कदे फिर नाट जा, बात कर लियो। कह दूंगा मैं। कह देंगे बेटा। बाबू, आप चिंता मत करो, मैं ऐसा कोई काम ना करूँ। बस बेटा, तेरे तै यही उम्मीद सै। देख, बेटी माँ बाप के लिए भगवान का रूप हो है, ठीक सै ना, घर की लक्ष्मी हो है बेटी। अगर बेटी ठीक हो ना तो माँ बाप का सीना चौड़ा रहे है। और बेटी रात ने तो उठ के थोड़ी खा सके। और सिर्फ और सिर्फ पढ़ाई में ध्यान रखिए बेटी, सीधी जाइए, हाँ। सीधी आइए। अगर तन्ने जिंदगी में काबिल होना है, देख, तो कुछ करके दिखा बेटा, ताकि दो घर संभल जाएंगे। अगले जाएगी, उनकी मौज हो जाएगी और हमारी तो हो जाएगी। ठीक सै ना? मैं कह दूंगा कुलदीप ने। हाँ, कर ले तैयारी तू। जा कर ले, हाँ। कर लेंगे हम बात। ठीक सै, दिल्ली हो गया तो एडमिशन तो भी ठीक सै। नू है, एक साल की कोचिंग ले लेगी ना, तो किते ना किते बढ़िया नौकरी मिल जाएगी इसने। आजकल छोरियां की बूझ घणी सै। सही कहो आप। मैं तो बल्कि ने कहूँ था कुलदीप ने भाई, विदेश का जुगाड़ हो तो विदेश में भेज दिए। बोला, बाबू किसी बात करे, इतना जुगाड़ कोनी। मैं चल आड़े पढ़ा दे भाई, फिर और के करा दे। ना फिर विदेश में के जरूरी है, जब अपने आड़े पढ़ाई होण लाग रही। बहम है विदेश का तो लोगां का खामखा। अरे बहम तो के सै, उड़े भाड़ा किराया लाग के जो है ना, फिर भी सस्ता पड़े है। आड़े एमबीबीएस के 1-1 करोड़ रुपये मांगे सैं, और उड़े 30-40 लाख में हो जाए है, और गवर्नमेंट लोन कर दे है। तो सुनीता होशियार थी, और घणी होशियार भी कोनी है पढ़ाई में। एक बात बताऊं तन्ने? हाँ जी। तेरे में दिमाग कोनी कती है। अर एक बात बता, सबका भगवान ने एक साथ दिमाग थोड़ी बनाया सै, अपना अपना दिमाग सै। वा पढ़ाई में होशियार सै तो उसका दिमाग दे रखा है भगवान ने। और कोचिंग करवावे ना 1 साल, अपना आप हो जाए पढ़ाई में सही। ना, ठीक सै, कोई ना। हाँ, थोड़ा खर्चा लगेगा और छोरी कोचिंग बढ़िया हो जाएगी। हाँ न्यू है, या भी अपने पायां पे खड़ी हो जाएगी। और मैं घर कान जाऊँ एक बार, ठीक सै ना? जा आओ। हाँ। ठीक सै, बालक भी स्कूल और कुलदीप मिले तो कह दिए, न्यू भाई छोरी ने जाण दे। ठीक। तेरा बाबू कह गया। ठीक सै, कह दूंगी। जीजी, कितने दिन हो गए, 2.5 साल हो गए सुनीता ने गई ने। फिर 2.5 साल हो गए तो के करां? अच्छी तो वीडियो पे बात करण लाग रही सै तू, अच्छी राजी खुशी पूछण लाग रही, और के चाहिए तन्ने? किसी बात हूँ सै, 2 मिनट करे सै, जिद्दे काट दे, माँ पढ़ूँ सूं। निरी चिंता रह सै दिन रात। अर जीजी, तम भी ढंग तै को बात करो ना मेरे ते। ढंग तै के बात करां तन्ने? हैं? छोरा मेरा लिया तन्ने बहका, हैं? घर की तली काट दी म्हारी। के बतलावां इब तेरे गेल्यां मैं? जीजी, मैं तो नाटी थी कुलदीप ने, फिर वो मान्या ही कोनी। ना ताई, मैं आप कराऊंगा, तन्ने कोई टेंशन कोनी। और वा जीजी भी नाटगी थी सुनीता, ना रहने दे भाई, भाभी नाराज सै तो मैं उरे ही पढ़ लूंगी। इसी नाटण आली होंदी ना, तो छोरा ना ऊपर को के पीछे कोन देवै। तमने फूक भरी माँ बेटियां ने, अक विदेश जाऊंगी भाई, डॉक्टर बनूंगी। छोरा ऐसा बावला है मेरा तो, या तो ताऊ की बेटी होगी, इन्हें पड़ोसी का दे तो उसके भी दे दे, यो इसा बहकायाड़ा है यो। जीजी, मान चाहे ना मान, एक बार तो उसने कही थी आड़े बैठी ने, फिर वा ही भुलगी थी। इब मैं के करूं? किमे ना करे, करे के थी, आ जाएगी 6-7 महीन्यां में। ला दिए डॉक्टर लाणा में और 5-10 लाख रुपये डॉक्टर की नौकरी मिल जाणी लाग जांगे। एक आधा किल्टा रह रहा है, वो और बिकवा दिए म्हारा। ना जीजी, इसी भगवान क्यों करे? और के? न्यू सही है, 6 महीने और रह रहे सैं, मन्ने तो ये काटने मुश्किल हो रहे सैं। क्यों? रोटी कोन मिलदी, पाणी कोन मिलदा, सोण ने घर कोनी, क्यां तै हो रही है मुश्किल? बता। आपसरी में मोह मुटाव राखो सैं, कोई न्यू चल जा सै, कोई न्यू, ना ढंग तै बात करे, ना रोटियां की ढंग तै। इसी तो मन्ने भावै सै छोरी की चिंता में। थारे मुँह कान देख के वो भी कोनी भावै। आए, टाइम पे बहू रोटी दाऊं, सारी चीज घर में पोण लाग रही, करण लाग रही, ताता सीळा तेरा करण लाग रही मेरी बहू, और के करवाऊं तू मेरी बहू पे? के बात है ताई? मेरे तै बात कर, माँ तै के बूझे है? काम तो मन्ने करना है घर का, बड्डे की सेवा तो मन्ने करनी है, तो मेरे तै बात करो। ना बेटी, मैं तो यूं कहूँ सूं भाई, सारा दिन थोड़ा हा ढंग तै बोल ले तो मेरा जी लाग जा बेटी थारा में। सुनीता ने ढंग तै अपनी बेटी तै सारो ना। और फिर वाही बात सै, इब तो म्हारे घर का माणस भी थमने अपनी मुट्ठी का कर राख्या है, अपने काबू का कर राख्या है, तो ऑफिस तै जल्दी बुला लिया करो, क्यों माँ? और गलत के कहूँ हूँ? यही बात मैं कहूँ इसने। अरे इब बण के डॉक्टरनी आ जाएगी और फिर वो नौकरी लग जाएगी। एक बात और ताई, देख, म्हारा तो सारा धन पाणी, वाए बात है, तन्ने लुटवा दिया। म्हारी छोरी भी न्यू कहे, मैं दिल्ली कोचिंग करूंगी, बेच दे दिखा अपनी टूम ठेकरी ल्या। मैं तो नाटी थी बेटी कुलदीप ने, और सुनीता भी नाटी थी, न्यू बोल्या, थारा के जोर पड़ा, मैं लगाण लाग रहा, आधार कार्ड ल्या के दे। नाटते नाटते फिर वो धक्का तो ना ले गया कुलदीप उसने खींच के, आपके पायां चाल के गई है। खूब राजी हो रही थी, खूब आशीर्वाद लेण लाग रही थी, और तू भी घणी ये बात घाल रही थी। जब भी तेरे मुंह तै एक बार भी न्यू ना लिकड़ी, बेटी एक बार तो और भी सोच ले, ना जा। के बात? नाटणियां न्यू ना भेज्या करे राजी होके। कितनी अरे बुन्ने ते सार। अर कितनी शुद्धि हो रही है, न्यू देख ना, सारा घर बर्बाद कर दिया म्हारा। अर फिर न्यू काढ के दे दे अपनी टूम ठेकरी ताई, मैं कहण लाग रही, म्हारी छोरी भी दिल्ली कोचिंग करेगी, घणा ही खर्चा होगा। कोनी म्हारे धोरै तो रुपये। ना बेटी, इसी कोई बात कोनी। इसी बात क्यों कोन्या? उसने सब किमे लुटा दिया तो तू अपनी टूम नहीं दे सकती? अरे वो तो दिल्ली जा है बेबे, घणी दूर कोन जांदी। थोड़े रुपये चाहिए हमने, घणे कोन चाहिए उसके तो, 50 लाख रुपये कोन चाहिए। कर, इस घर में दो टाइम के टूक मिल रहे हैं ना, वो भी हमारी मजबूरी है, सिर्फ गाम के शर्म के मारी। ना तू न्यू ना सोचे है कि हम कुलदीप तै डरते होंगे या वो म्हारे तै किमे कह देगा तो उसकी सुणांगे। इब कोनी डर। ना बेटी, इसी कोई बात चल ना माँ। ठीक सै, तो बैठ जा। आ जा बेबे। माँ। माँ, ताई। माँ आ गई। क्या हो गया? आ गई सुनीता। ये तो माँ आ गई, ये क्यों रोण लग रही? चाची राम राम। हाँ, मैं तो ठीक हूँ, तुम ठीक हो? हाँ, मैं नमस्ते चाचा। नमस्ते। हाँ, सुनीता, पढ़ाई तेरी ठीक होई ना बेटा? हाँ चाचा, सब बढ़िया हो गया। अरे, उदास क्यां तै हो रही है माँ? ये तो तेरी बेटी डॉक्टर बन गई। भीतर चलो, काम में क्यों? बैठ जा माँ। बैठ जा बेबे। आ जा माँ, क्यों खड़ी रहेगी? हमने भी 3 साल किस तरह काटे। माँ। बैठ जा माँ। इब तो मैं तेरे धोरै आ गई, तू इतनी चिंता क्यों करण लाग रही है? अरे तो खुश होना चाहिए तन्नै। बैठ जा। कोई बात नहीं, बैठ जा। बैठ जा भाई। भाभी, इब के कसर रहेगी? तन्नै खुश होना चाहिए इब तो, अपनी बेटी डॉक्टर बन के आई है। कोई ना, तुम बात करो, मैं रोटी बना दूं प्रिया तै कह के एक बार। ठीक है भाई। और बेटी, के खाओगी तू? माँ, जो भी कुछ बनाना ना बना ले। और तन्नै उड़ै के लासी मिलै सै बेटी, और लहसुन की कचरी की चटनी बनाऊं बेटी खातर। माँ, तेरे बिना कौन चटनी खुआवै था उड़ै, मन्नै बनानी ना आती। इन बातां नै छोड़, मैं प्रीति बेबे धोरै चली जाऊंगी। बावली बेटी, के करेगी तू? इब तो आई सै 3 साल में, मेरे धोरै किमे तो रह जा। ये ताने मार मार मन्नै दुखी करै सै, इब तेरे सहारै मेरा जी लाग गया सै। तो कोई ना माँ, देख सारा तो फोन पर तो बात हो ही जाया करदी, और प्रीति तै भी हो जाया करदी, पर देख थारे तै मिल ली मैं, ये मेरा जी कर रहा है, एक दो दिन चली जाऊँ उसके धोरै, फिर थारे धोरै रहना मन्नै। रहना तो सै बेटी, 15-20 दिन और रुक जा रे। माँ, मेरा जी कर रहा करड़ा उसके धोरै जाण नै, आज मिल जांदी ना तो सही हो जांदा। और तसल्ली कोनी, तेरी काकी भी हाँ भरै कि ना भरै, भाई भरै कि ना। उनतै क्यां तै बतानी है, मैं चली जाऊंगी। अलग दे जाएगी। और तेरे तै बात करनी थी। फिर बस। के कहूंगी, बूझेंगी तो? कि मैंने नू कह दिए, वा प्रीति धोरै चली गई, कोई काम था। ठीक सै ना, इब तो ना रोटी सब्जी बना ले एक बार खा के, तो फिर मैं निकले जाऊंगी। 2 दिन रुक जाऊंगी, तीसरे दिन आ लूंगी मैं तेरे धोरै सच्ची में। ठीक सै बेटा। ठीक है ना? तेरे बिना मेरा जी कोनी लागे। तो इब आ गई मैं, इब तो लाग जावैगा तेरा जी। अर इब अपणे हाथां तै है ना, इब सुथरी सी वो क्या करना, सोहनी अच्छी सी चटनी बना दे। ठीक। लहसुन गेर के। जा, चल। ठीक। चल, मैं ले जाएगी के चटनी दिल्ली वाली बेबे खातर? हाँ, घाल दी, फिर उसकी भी ले जाऊंगी, क्योंकि उसनै भी तो पसंद है चटनी। ठीक, ठीक सै बेटा। कितनी बार मिला लिया, फोन ही ना उठाते। हेलो। हेलो, हाँ। कित हो? तेरी बता, तू कित है? मैं तो दिल्ली आण लाग रही हूँ, और मेरी बेबे रहवै ना दिल्ली, तो उसका नाम लेके लिकड़ी हूँ मैं घर तै। आप अच्छा। बताओ कि कित सो? मैं तो नोएडा बैठा हूँ। नोएडा बैठे हो? और? और कितने दिन हो गए, मेरे फोन भी ना उठाते, के बात है? के करूँगा तेरे फोन ठा के? क्यों? बस। जब तो तुम विदेश में भी आ जाया करते जब मिलना होता, और इब मैं अड़ै घर नै आ गई, जब तुमने फोन ठाणे बंद कर दिए। फिर? फिर इब नू बता दो, इब आपां शादी भी तो करनी है, इब के करना बता दो। मैं तो शादीशुदा हूँ पहले तै, तन्नै बेरा कोनी के? बेरा कोनी? किसी बकवास करण लाग रहे हो? बेरा मन्नै भी है, बेरा आपनै भी है, तो पहले क्यों बात करया करते? मैं शादीशुदा हूँ सुनीता, देख साफ सी बात है, आपां रिलेशन नहीं रख सकते हो। अच्छा, यही बात है ना, तो फोनां पर किमे ना होता। चल मैं आऊँ, फिर बैठ के नी बात करांगे। बैठ के बात करेगी? हाँ, कित हो एक बार नू बता दो बस। नोएडा है, मैं तेरे को लोकेशन भेज दूँ। हाँ, भेज दो, फिर मैं उड़ै आण लाग रही हूँ। ठीक है, आजा। ठीक, मैं करवाऊंगी रिश्ता खत्म। बेबे, तन्नै तो मजा आया होगा वहाँ विदेश में, है ना? हाँ, मजा। मैं के घूमण जा रही थी, पढ़ाई करण जा रही थी। फिर भी तेरा जी तो लाग गया होगा वहाँ? ना, मेरा कति जी ना लाग रहा था, खासकर तेरे बिना। हाँ, तेरी बहुत ज्यादा याद। झूठ मत बोला तू। फोन ना करया करती मैं, और जब तो मिलण आ गई तेरे तै। जी, तो मैंने भाई तै कही थी, मैं तो ना भेजी उसने। कोई बात कोनी, वो मैं नू कहूँ थी, अक मैं नोएडा जाऊँ हूँ, ठीक है ना? और घर तै फोन आवै ना, तो तू नू कह दिए मेरे धोरै है। नोएडा के करण जाओगी? बस मन्नै कोई जरूरी काम है, तेरे तै ना शाम नै बता दूंगी फोन करके। फिर तू मेरे तै मिलण आई थी, के करण आई थी, नू बता। मैं तेरा नाम लेके आई हूँ घर तै, झूठ बोल के आई हूँ। अगर मैं सही बताती तो मन्नै माँ आण ना देती। मन्नै नू कही मैं प्रीति तै मिलण जाऊंगी, तो नू बोली ठीक सै, 2 दिन बाद आ जाइए, ठीक है ना? शाम नै मैं आ लूंगी पक्का। इब देख, मैंने रोटी भी खा ली है, चाय पानी भी पी लिया, और इब मैं निकल जाऊँ, लेट हो जाऊंगी नहीं तो। कोई दिक्कत तो ना है? अरे कोई दिक्कत कोनी बुआ, तू हमेशा क्यों शक करया करे मेरे ऊपर? शक ना करती, मन्नै चिंता होवै है। कोई बात होगी ना, मैं अपना आप बता दूंगी, ठीक सै ना? फोन करती रहिए मेरे धोरै बीच बीच में। चलूं मैं? बताती रहिए, हाँ। आ जा। हाँ, ये बता, फोन पे के कहा था? रिश्ता खत्म करूंगा, ईब कर तू रिश्ता खत्म। तू इतनी गर्म क्यां तै हो रही है? शांति तै भी बात कर। बात भी कोना गर्म होण आली। तू 1 मिनट में इतने दिन का रिश्ता ठुकराण लाग रहा है। तन्ने पहली ना दिखी अक तू शादीशुदा है, इब दिखी के? इब तो तेरा परिवार भी दिख गया, तेरा बालक भी दिख गया, इब तो सब कुछ दिख गया ना। अगर इसा ही कुछ था तो फिर मेरी जिंदगी क्यों खराब करी तन्ने? तो इसमें जिंदगी के खराब होगी सुनीता? तेरी जिंदगी खराब कोना हुई, मेरी जिंदगी खराब हुई है। जब मैं बात करण लाग रही हूँ, आज जब आई हूँ मैं पढ़ती गिरती घर के झूठ बोल के। अगर मेरे गेल्या ब्याह ना करया ना, तो नू देख ली, तेरी जिंदगी मैं खराब कर दूंगी। थाना में जाऊंगी सीधी, और घर क्यां तै बात करूंगी, सारी बात बताऊंगी। देख, कूल डाउन, ठीक है? थोड़ी सी शांति धर ले धैर्य में। धर राखी शांति, शांति बरती तो मन्ने घणे दिन होगे। जब तो यो विदेश भी चला जाया करदा मिलण ती, और इब मेरे फोन ठाणे बंद कर राख्या है। तो मैं क्या करूँ, मैं भी मजबूर हो रहा हूँ। तो पहली मजबूरी ना थी या? पहले कित जा री तेरी मजबूरी, बता ना इबे। सुनीता, मैं मानू हूँ, तू सफर में आई है, जाए तो गर्म हो रही है। तू बैठ, मैं तेरी खातर कुछ खाण पीण का ले आऊँ। टेंशन ना ले, सब काम ठीक हो जाएगा। अरे सुनीता देख, तू भी डॉक्टर बन गई इब तो, तू भी अपना अलग घर बसा ले, मेरा भी बसा रहेगा, ठीक? और दोनों परिवारां की इज्जत भी बनी रहेगी। इब तो सब कुछ दिखण लग गया था ना, इब तो घर परिवार भी दिखण लग गया, घर क्यां की इज्जत भी दिखण लगी। उस दिन इज्जत कित जा रही थी, हैं? मैं घर क्यां तै बात करूंगी, तन्ने तो चैन तै मैं भी ना रहण दूं, चाहे किम्मे हो जाइयो। सुनीता, के कहण लाग रही है? के कहेगी तू घरां? अक मैं जिसते प्यार करूँ हूँ, वो पहले ही शादीशुदा है। अरे न्यू देख ले, अपनी रली मिली रिश्तेदारी है, ठीक? बेशक दूर के रिश्तेदार हों। या बात तो तन्ने पहले ही सोचनी थी, पहले दिमाग में क्यों ना आई तन्ने? अगर मेरी बात ना मानी ना, तो या देख, तेरी ऐसी झांकी काढूं, तेरा समझ तै बाहर हो जाएगी बात। सुनीता, इतनी टेंशन ना ले, कुछ ना कुछ हल काढ दूंगा मैं इसका। अरे तू बैठ आराम तै, मैं तेरी खातर कुछ खाण पीण का ले आऊँ, ठीक सै? के मुसीबत आ गई परवीन या, मन्ने तो लागता नहीं या पांडा छोड़ेगी। क्यों, इसके तो विचार देख ले तू, ब्याह करण के विचार हो रहे हैं इसके। और घर ने इस बात का बेरा लग गया तो ऊँ जीना हराम हो जाएगा। किमे न किमे तो करना पड़ेगा। परवीन, यो क्या करण लाग रहा तू? परवीन, परवीन, यो क्या करण लाग रहा? परवीन, गेट खोल दे। परवीन, परवीन, परवीन। के करया जा, के पेटा भरदा है कोनी किसे नाल भी। होया के, नू नी समझ में आंदी, क्यूकर आग लग गई? ना कुलदीप। हाँ भाई, के आए पोस्टमार्टम में? किमे ना बाबू, नू कहा सुसाइड कर लिया ना, खुद जल के मरी। ना भाई, उसने सुसाइड ना करी, उसका मर्डर हुआ है। मर्डर होया है? हाँ भाभी। पर तन्ने के बेरा? भाभी, वो मेरे धोरै आई नहीं थी मिलण दिल्ली, वो मेरे धोरै ना रुकी, वो चली गई थी किसी तै मिलण। किसी तै मिलण? हाँ, हाँ भाभी, उसका एक बॉयफ्रेंड था और परवीन नाम है उसका। तन्ने ये बात म्हारे तै तो ना बताई। भाभी, मन्ने बेरा ना था इसके इसा हो जाएगा। फिर बेरा ना था तो? तो जिक्र तो कर सके थी कम से कम। भाभी, मैंने उससे कही थी, उसने मानी कोनी मेरी बात। नोएडा में रहे वो छोरा। तू तो म्हारे तै बता सके थी, मेरे तै कोनी। तेरे तै बात हुई जब तू ल्याड़े है भाई। भाई, वो नाट के गई थी, नू बोली शाम। वहां तो के बेरा के नाटगी, तन्ने घर कोनी दिखता? बोल, इब के करांगे? के रह गया बाबू करण नै? सब किमे उजड़ गया। नोएडा का है कोई, तो उस पर कार्रवाई करवा भाई। कार्रवाई तो करवा दूंगा बाबू, के कार्रवाई करवाऊँ तो बता मन्ने। खुद की भाण मेरी झूठ बोल के चली गई घर तै, अक इस दिल्ली हूँ, उड़ै रही नहीं, सीधी चली गई नोएडा। यो अपने तो के सबूत है ना बता, के होया के नहीं होया, कुछ बेरा आपां नै। गलती तो उसकी भी है ना, तुमने सच बता के जावां, हम भी बात करां, कुछ तो मन में उसका पाप था, कुछ अलग होगा, और नतीजा अपने स्यामी। ठीक है बेटा, जिस आदमी का बेरा नहीं, ठिकाने का बेरा नहीं, उस पर के कार्रवाई करवावांगे? और गलती तो अपनी की है ना, वा विदेश में गई, पढ़ के आई, सब किमे म्हारे तै छुपाई राख्या। बता, नू थोड़ी होया करे कोई। अपनी माँ का भी ख्याल ना राख्या उसने। अक भाई कम तै कम मेरी माँ एकली है, के के पापड़ बेल के ना किस किस के आड़े खा के न पढ़ाई सै, विदेश भेजी, सारा कुणबा खिलाफ होके ना। अर यो रिजल्ट लिकड़या। ना तो ब्याह करे तो हम तो करवा देंदे उस छोरे गेली, कम से कम बतावे तो, हमारा मुंह माथा फूके तो सरी। बाबू, थम तो ब्याह करवा देंदे, इसा ब्याह करनी हम तो ब्याह कर लेंदा, फिर मारे क्यों आ? के बेरा बेटा, के बात होई है? आप इन धोरे थे के कोई? क्या है ना बाबू, ब्याह ना करना तो बीमारी है। भाई, फिर भी अपनी बेबे की गलती ना थी, एक बार तो कार्रवाई करो कुछ उसके ऊपर। कोई ना, मैं थाना में जाऊंगा, उसकी कॉल डिटेल कढवाऊंगा, कार्रवाई करांगे बाबू उस पर किमे न किमे तो। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। राम राम जी। वीडियो आपने देख ली, समझ भी गए होगे भाई क्या कहना चाह रहे हैं। मेन चीज़ क्या है कि ये रोज की घटना हो चुकी है इंडिया में आजकल। भाई, कहीं किसी की बेटी मरी पड़ी है, कहीं कोई जिंदा जला दी है, किसी का रेप हो गया है। उनमें मानना है भाई, कुछ दरिंदे भी हैं, लेकिन कुछ एक गलती अपनी भाण बेटी की भी है, वो भी एक्सेप्ट करो, क्योंकि वो प्यार प्रेम कर ले हैं, घर के लुक छिप के बतावें कोनी इस चीज़ ने, बाद में बतावें किते, पावें किते हैं, तो घर के क्या करें बेचारे, कित कित टोहें, किस किस तै लड़ें। अगले ने फिर सबूत कोनी पावें, कानून ने तो कानून भी मजबूर हो जाए। खाली गलती कानून की भी नहीं है, क्योंकि सबूत मिलेंगे तो कानून कुछ करेगा, के प्रशासन करे उसमें। तो म्हारी भाण बेटियां तक भी यो संदेश है, अगर गलती हो भी गई है तो माँ बाप ने बताओ, अक भैया गलती होगी म्हारे तै, उसने सुधारो या तो, या फिर मान लो प्यार प्रेम कर लिया तो कई बार हो जाए ऐसी सिचुएशन, भाई अगला कोई शादीशुदा हो जाए, उससे प्रेम हो जाए, तो उस पर जबरदस्ती मत करो ना आप, भाई मन्ने शादी करनी है, मन्ने कुछ ऐसा करना है, वैसा करना है। तो इस बात तै परेशान होगे के हो गया, अगला डरता कोई गलत कदम ठा ले, उठाना नहीं चाहता, मारना नहीं चाहता, लेकिन वो मजबूरी में डरता कदम ठा ले। मेरा कहना मतलब क्या है भाई, पहली बात तो गलती करो मत, हो जा तो घर क्यां ने बताओ। और तीसरी बात क्या है, प्रेम प्यार जो भी है, पहली बात तो ये चीज़ें बहुत दूर की हैं, हर एक आदमी बस की बात है नहीं। फिर भी अगर कर लिया तो उसको आप गिरफ्त मत लो, कब्जा मत करो उस पर, आज़ाद छोड़ दो उसको, भाई वो अपना जीवन जियो, उसकी इच्छा है, प्रेम है तो एक्सेप्ट करो, नहीं है तो कोई बात नहीं। जबरदस्ती में, धक्का पेल में एक दूसरे ने छीना झपटी करे जब ये कांड हो हैं भाई। तो कहने का मतलब क्या है, इन चीज़ां तै बचो और अपने घर पर ध्यान दो, और कोई बात हो जाए तो घर क्यां ने बताओ, क्योंकि बिना घर के मौजूदगी के काम हो है और बाद में फिर सजा भुगतनी पड़े घर क्यां ने बेचारा ने। जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणा।